ना तो सारा लोग भाग जाता गाँव में एगो लोग नहीं ना जन केस भइल बा ना। अभी बात कहनी यहाँ कागज अभी हमारा जानकारी मिलल बा, बात एसपी से पुलिस पदाधिकारी लोग बा उनका से बात कइल जाता। घबराए से ना होई, रउए सब ना वोट दे के बनैले बानी जा। तो पुलिस खाली जनता के दोष लगा, तो पुलिस के दोष नहीं खे। सब आदमी गइल अपन खबर आइल कि दबा गइल बा ट्रैक्टर से, सब आदमी गइल अपन बच्चा मांगे खातिर। बच्चा के थाहे न रही, एक एगो मुद्दा उठ गइल कि बच्चा खपा देले लोग, बच्चा गुम कर देले लोग। 2 महीना पहले सब महिला लोग कहल 10-10 हजार रुपया लेकर वोट दे देनी। हाँ अब लड़का चल गई, हम नहीं खिले ले, हमरा नहीं के मिलल। रउआ ले ले के मत, पूरा बिहार के आदमी ले ले बा ना, लगभग सबके मिलल बा सर। 10,000 रुपया लेके वोट देव तो ये ना होई राउर लड़का के जान चल गई तो कोई पूछे वाला नहीं खे। यहाँ से पूछे ना जेकर लड़का, अब जेकर लड़का गइल बा 16 बरिस के, ओकरा ना बुझाता। 10,000 मिलल बा कि ना? 10,000 मिलल बा कि ना? हमें का कहां मिलल सर? बहुत लोग नहीं के, बहुत लोग हमें तो गरीब आदमी के तो मिल बना कोई मिलल चलियो से कुछ लोग के मिलल बा सर, कुछ लोग के मतलब नहीं खे। बस सर हई समस्या से निकलवा दिया। सब निर्दोष लोग, सब लोग पकड़ाइल बा, कितना लोग नाम बा। हमारे भाई का शादी है सर, हमारे भाई का शादी है 10 मार्च को, इसी 10 मार्च को। हम देहरादून में काम करते हैं, लेबर क्लास के आदमी है सर। जब सुने हमारे भाई गिरफ्तार हो गया था, हम उसी टाइम चल दिए सर। हमारे पास कुछ धन संपत्ति नहीं है, मेरा धन संपत्ति मेरा हाथ और पैर है सर। हम कमाते हैं तो खाते हैं, ना कमाएंगे तो भूखे सो जाएंगे। हमनी गांव में के कितना मेहरारू लोग लाठी से पिटा गइल लो, लाठी चार्ज वाला लो, मार देले लो, कितना आदमी के मेहरारू सब का हमनियो के 2 लाठी मिलल। ओमे मेरे छोटा भाई का शादी है 7 मार्च को, और जेठ भाई हमारा पकड़ा गया है, उसमें निर्दोष है, उसका कोई भी फोटो नहीं है। यहाँ 10,000 का गाँव है, आप लोग गाँव में इतना डर रहे हैं, चलिए हमारे साथ सर। हमारा पैर पकड़ने से नहीं होगा। आप लोग लोकतंत्र बा, 10,000 आदमी बाड़ा, कोई एगो सिपाही आ जाता डर के मारे भागता नहीं। सर इसमें मारत रहलो, लाठी चार्ज कर देगा। वहां लाठी चार्ज हो गए चौक पर। हमें हमनी पिटाइल बनी सन, हमनी अपन बच्चा मांगत रहनी सन, हमनी अपन बच्चा मांगत रहनी सन। वोट देला छोड़ा, अपन देखा वोट की चिंता बस सर यही होती है, जैसा भैया बस चला ये बोल दिया ना, निकलवा देंगे, बोल दिया नहीं। आप लोग साइड हो जाइए ना गाड़ी में।